नौटप्पा नहा गे तभो ले घाम ह ओहरत नइ हे। 9 भर बजत हे ना, तहाँ ले घाम ह सहे नइ सकात हे, चट्ट के करत हवय। कइसे करबे यार, ये नौटप्पा के घाम म ना करिया आदमी अउ करिया जात हे, मुंह कान झवा जात हे सफ्फा। सही कहे भाई चिपरू, कइयो फिर नहाए के बाद भी पेंट अंगरखा मन पसीना म भीग जात हे, खिक्क कन के बस्सात हे। वाह। पानी में बूड़े रहिस कहूँ लागत हे साले ला, भैंसा सही। ई दई। ओ दे, ले गा पोकर्री मार दिस कहूँ लागत हे मेकरू ला। कतनो कथंव शादी ब्याह के खाना ल मत खा, टोंटा के आंत ला, धर दिस ना पोकर्री। अबे चिपरू, का होगे तोला? सिरतो पोकर्री झार दिस का रे? चुरुक चुरुक करत हवे फेर। समझे नइ करा यार, भूख के मारे टटंग गे ना, ओको झन तो खर्चा बोड़ी कर देथा, अतने घाम में ठंडा मंडा पिला देथा। 8 बजे के खा के निकले हन, अउ अभी 11 बज गे ना, बिक्कट भूख लागत हे रे भाई। अबे साले मेकरू, तोर पेट ह पेट हे कि कुआं? लागत हे तोर पेट ह जादा खचवा खना गे हे, तेकरे सेती तोला अभी ले भूख लाग गे ना। त फेर घर कोती कल्टी मारी, पैसा न कौड़ी, हुदर दे लौड़ी, हमन कहाँ ला खवाए पियाए सकबो भाई, होटल खोल के थोड़े ना रखे हन। अबे मैं का कथों, चला ना बे, ओ छेद पारा में मंगलू घर बारात आवत हवय, मस्त बम्फर पार्टी रखे हे, मस्त खाए पिए के चीज मिलही पगला हो। तहीं चल दे रे भाई मेकरू, हमर घर नेवताए नइ हे। अउ हमरो घर नइ नेवताए। अउ हमरो घर। वाह रे साले गोबरहा हो, घूमे गिरे आमा तको नइ भांचते, अउ नेवते नइ कथे। त फिर कइसे करबो? बिना नेवते जाबो का? बिन बुलाए बराती असन। त अउ नी त कइसे? ओतके बरतिया में कोन ला कोन चिन्हत हे? रही छही मता के आबो। तने काम में देरी कइसे? त चला फिर। हाव, हाव, चला। ये कोन आगे कुकुर माकर बीच में घुस गे अउ नाचत हे? हगा, ए डीजे वाला, 1 रुपया अंडा वाला गाना लगा तो। 1 रुपया अंडा वाला डीजे रानी, क्लिनिक प्लस मामू मिसे रानी। हगा, ए डीजे वाला, नागिन धुन लगा तो। अउ कोने डोमी सांप असन घुननही बे। चल बे साले हो, कभू बाप पुरखा में नागिन धुन में डांस करे हवा रे? हमला देख के सिखा बाबू हो रे। ले ना बे साले करिया, कइसे नागिन डांस करथा तह नागिन धुन में देखथन हमन। बजा के नागिन धुन डीजे वाला। एको कनी जगह नइ थारी में धरे बा, अब केती में पकड़िया। गऊ के रे भाई, ए मेकरू ह तो चाटे चसन कर डारत हे, ओतने कन झोंकात हे जतना ला खाए नइ सके साले ह। अरे रा ना भाई टेटकू, ओ दे जलेबी अउ गुलाब जामुन लेहे बा बाँचे हे। तब तक का ए मेकरू के प्लेटे ला सूंघते रही, खसक खसक ए कने ले। दे गा, दे ई मेकर गुलाब जामुन ला। कइसे करत हव बे, जल्दी करव ना, ओतना बेर मेकरू अब तुमन, मही ह बस लास्ट में हावा। साले करिया सोंढ़िया गंगार खंती कोड़ा गे हे तोर पेट म, थोड़ देर थिर धर के नइ रह सकत हस। लेवा बे, ओ दे मैं चुप हो गे ना। ए ले गा ले, मोरो म कर दे दू चार ठा गुलाब जामुन। गुलाब जामुन तो खतम हो गे रे दउआ हो, ओ दे दोई टूरा ह लेगिस हे चार ठन, तहन खतम हो गे। अरे अइसे कइसे खतम हो जाही? अभी हमन बाँचे हन त तुमन खाए हो हा बाँचे खुचे ला। गुलाब जामुन बाँटत हा कि सोसाइटी में शक्कर बाँटत हा, एके घरी खतम हो जात हे। एह शक्कर ला जादा कीमती हे बाबू हो रे। कइसे रे बाबू हो, का बात बा झमेला खड़ा करत ह रे? देख न गा, गुलाब जामुन खतम होगे कहत हे। देखा बाबू हो रे, गुलाब जामुन खतम होगे त दाल भात पूड़ी सब्जी अउ एती के आइटमे ला खा के काम चलावा। का होगे रे टूरा हो, काबर झगरत हवा केटरिंग वाला जगह? ये पोचकू, चिपरू, टेटकू, मेकरू, तुमन इहाँ? तुमन इहाँ कइसे झपा परे हवा रे टूरा हो, अउ लउहा लउहा करत हवा खाए बा? तनी लउहा लउहा करबो रे टूरी बाड़ी खाए पिए बा, हमन बरतिया अन बरतिया, हमन के जे मन लागही खाए पिए के ते खाबो पीबो। बराती तो हमूच मन आए हन रे टूरा हो, लेकिन तुमन ला तो हमन कन्हू मेर नी देखे हन। बराती हो तुमन, टूरियो मन कभू बराती जाथे का? तनी ही रे टूरा हो, हमर भाई के बिहाव हे अउ हमन हाथ धरी आए हन। का तोर भाई के बिहाव हे? हव, हमर भाई के बिहाव हे अउ दो पगड़ी बांधे हे ना, तेह लड़की के बाबू हे। ये नोनी हो, ये टूरा मन ला तुमन जानथव? हव गा, ये छूतहा मन ना हमर स्कूल के डिफाल्टर हे, डिफाल्टर। ए मन ना दू दू तीन तीन साल ला ना एक ठा क्लास में पढ़त रथे, फेल हो हो के। मतलब ए मन बरतिया ए ना घरतिया। भागा रे दद्दा, पोल पट्टी खुल गे ना। पोचकू चिपरू मेकरू कल्टी मार।